तो तिलोक राम जी, आपणे राव जी हरीश स्टूडियो रा जिता भी श्रोता है, जका ने रामा सा माहे सा और बहुत बहुत धन्यवाद है आपने। हाँ सा। और आपरे वास्ते म्हे मेहनत कर बढ़िया ज्ञान री बात है जको आपरे चढ़ावां। अरे सा। आप म्हारी बातां सुणो। अरे। और आगे आगे बढ़िया चैनल ने सब्सक्राइब करो। हाँ सा। और सदस्य है जको आप जोड़ो। अरे सा। बात आपने केड़ी लगी, पाछी आप कमेंट करने बताओ सा। तो तिलोक राम जी, काई होयो, पुराणी टेम री बातां है। अरे सा। बा टेमां रे मायने, पुराणी टेमां रे माय काई होतो के भाई घणा जनसंख्या ही जको तिलोक जी कम ही। अरे सा। जनसंख्या कम होती जणा भाई ये थाणा थपणा दूजा ए चीजां होती तो ही राजा साहब रे थ्रू होती। होती सा। भाई जो राज कचेड़ी होती नी। हाँ सा। बे राज कचेड़ी आला बिण मायने भाई जो भी सजा होती जको बठे राजा साहब देवता। देवता। जणा पुराणी टेम रे मायने काई विचार होतो के गांव रे माय चौधरी होता। हाँ सा। गांव रा मुखिया आदमी होता, जेड़ो गांव होतो नी। अरे सा। जेड़ा मुखिया आदमी होता, कोई गांव में दो आदमी, कोई में पांच, कोई में चार, जेड़ी जनसंख्या होती। हाँ सा। बिण हिसाब हूँ। अरे। कोई भी गांव रे मायने तिलोक राम जी, और कोई लड़ता, आपस में बोलता, कोई झगड़ता, तो वार्ता ठेठ जिले तक, धणी तक जावती को नहीं। गांव रा चौधरी होता जको बाने दोनां ने भेळा बैठाण। हाँ सा। अर बारो दोनां रो न्याव कर देता। जणा जोधपुर शहर रे खने झंवर गांव आयोड़ो है। हाँ सा। तो झंवर गांव रे मायने भाई काली रावणा चौधरी हा। रे सा। पुराणी टेम रे मायने। रे सा। बे तिलोक जी बठे महादेव जी रो हो वरदान दियोड़ो। हाँ सा। पीढ़ी दर पीढ़ी चौधरी होता। हाँ सा। और अगर कठे ही न्याव नी टूटतो नी, वो न्याव है जको तिलोक जी बठे झंवर रे मायने होवतो। होतो सा। झंवर गिया रे बाद रे मायने वो न्याव दूध रा दूध और पाणी रा पाणी होय जाता। जणा काई विचार हुयो के तिलोक राम जी, अरे कोलिया डूंगरी नाव करन हो गांव। गांव। कोलिया डूंगरी रे मायने एक चौधरी। रे सा। तो चौधरी रे राम राजी थाने कह दियो। रे सा। तो तिलोक जी बहुत बढ़िया तो खेती करे। हाँ सा। खेती करसण रे मायने ही चौधरी रे बेटा र बीनणिया र टाबर घर रो बहुत हांजवा। अरे सा। अर चौधरी तो गांव रे माय पंच पंचायती करे। हाँ सा। भाई सेना में जावे। अरे। अर आता यहाँ करे, घराला जको बे आपरा काम धंधो करे। करे सा। घराला काम धंधो करे जणा तिलोक जी, अर पुराणी टेम में बूढ़िया धीणो राखता ज्यादा। ज्यादा। तो चौधरी रे धीणो ही घणो। अरे सा। अर ओ थारो एवाड़ कारण काई के भाई किसान री धन री कहता पांख हुया करे। वे सा। भाई किसान हुए नी। हाँ सा। बिनो तिलोक राम जी धन हुया करे जको बा पांख गिणीजे। हाँ सा। पांख किने कह्या करे भाई पक्षी रे पांखिया सही हुए जणा वो उड़ान कीकर भरे। हाँ सा। ज्यूं वो किसान रे आ एक धन री पांख हुया करे। वे सा। धन री पांख हुए जको तिलोक राम जी धीरे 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 किसान वो आपरो उपति कर आपरो टबरो चलाई लेवे। तो तिलोक जी काई विचार हुयो, विण चौधरी रे दो भैंसियां ब्यायोड़ी। हाँ सा। अर दो ही गायां ब्यायोड़ी। अरे। कारण भाई घर रे माई घणा जणा हा। हाँ सा। चौधरी जको इतो होशियार तिलोक जी थाने कह दियो नी पछे बड़े कह दियो। हाँ सा। इतो मतलब होशियार के आदमी नी बोले उणु पहले ही बिण मन री बात कह दे। के भाई ओ आदमी ओ शब्द कहे। हाँ सा। और पारखू रे मायने तिलोक राम जी कोई आदमी रा पग री पगरखी मंड्योड़ी होती तो रस्ते माथे वो पग मंड्योड़ो देख कर कहतो भाई ए ओ फलाणो आदमी अठू निकलियो है। हाँ सा। इतो मतलब वो आदमी पार। अरे सा। बाजरी 6-10 बर पुराणी होती, बीने रोटी बणान जिमावता तो बो साल रो साल बताय देतो। के भाई आ बाजरी 7 बर पुराणी है, 5 बर है, 4 बर है, इतो मतलब पहचाण रो। अरे सा। चौधरी रे दीनो धापो राम राजी, बातां रा दिन बेगा ही आवे तिलोक राम जी, बढ़िया भगवान री मेहरबानी हूँ लाटा खड़ा काढ़ दिया। अरे सा। अर भीलवाड़ री टेम आई। गिरी है। भीलवाड़ किने कह्या करे के तिलोक राम जी, हगळा खेत हुया करे खाली। खाली। खेत खाली वे जणा धान बीत वे जको बिने हगळा ने खुलो कर देवे। कारण भाई फसल वे कोई नी। हाँ सा। फसल नी वे जणा बे 2 महीना, 3 महीना आपरा धान बीत है जको कांकड़ रे मायने चरे। हाँ सा। टाबरिया काई करे के तिलोक जी सुबह बेगा जावे जको धन ने कांकड़ में छोड़ आवे। हाँ सा। और आथणा जको धन आपे ही आपरो घरे आय जावे। सिर्फ एक सुबह सुबह छोड़ण आळो काम करे। अरे सा। और दिन बधता टेम लागे रा धन आपरो आपे ही खूंटे माथे आय जावे। अब तिलोक जी काई विचार हुयो के चौधरी रे मोटोड़ो बेटो अर गायां भैंस्यां बे खेत में छोड़ने वास्ते गियो। अरे सा। गायां भैंस्यां दिन रा चर चरार घणकरी तो आपरे पाछी रवाने हो वी है। एक तिलोक जी काई हुयो के 2 वर्ष री झोटी। अरे सा। अर बा लारे रे गिरी है। बा लारे रीवी, धीरे धीरे करता करता कोई दूजे धन रो बाग पकड़ लियो है। दूजे धन रो बाग पकड़ियो। हाँ। देखो तिलोक जी, 2 कोस आगे गांव, अरे। बी दूजोड़े गांव बा 2 साल री झोटी जाती रीवी है। बाबो जको काई करियो तिलोक जी, कोई गांवतरे गियोड़ा। हाँ सा। टाबरिया ध्यान करियो कोई नहीं। टाबरिया ध्यान नहीं करियो तिलोक जी, बा 2-3 बर री झोटी जको बेटू होगी। हाँ सा। ढाणी ऊं बारे 4-5 कोस आगे ढळ गी है। अने एक आदमी जको काई करियो के तिलोक राम जी कोई गांवतरे गियोड़ो। हाँ सा। अर मारग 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 पैदल आवे। अर बिने बा निजरां चढ़ गिरी है। निजरां चढ़ी जणा बिण विचार करियो, बेलिया निहाल हुया। हाँ सा। अर इने आपां लीलां। अरे सा। ओ धन है जको अठे रो अर पारली ढाणी आळां रो कोई नहीं। तो तिलोक जी बो आदमी काई करियो है, हाँ, के बिण पाडी ने टोळ दी है। अब टोळ ने बियो जको 15-20 कोस आगो आपरो गांव हो। अरे सा। अर वो आदमी आपरे घरे ले गयो है। घरे ले जान आपरे टाबरां ने लुगायां ने जणा बिने धीणो केरो हो? बकरियां। अरे सा। कारण काई? अरे सा। के भाई तिलोक जी बोले आदमी हो थाकल। हाँ सा। थाकल आदमी हो जणा भैंस्यां रा अर गायां रा तो तिलोक जी पैसा लागे। हाँ सा। तो भैंस रा गाय रा ही पैसा लागे तो भैंस रा गाय भी ज्यादा लागे। हाँ सा। जणा गायां भैंस्यां रो धीणो बिने हो कोई नी। हाँ सा। बिने हो बकरियां रो धीणो। अरे सा। बकरियां रो धीणो हो जणा तिलोक जी बिण मन में विचार करियो, बेटो धीणो तो धीणो ही हुवे। हाँ सा। अर धीणे रे मायने तो भाई के तो गाय। अरे सा। अर के भैंस। अरे। बकरी रो कोई धीणे में धीणो को नहीं। कारण के भाई बकरी तो दूध ही कम हुवे। वे सा। पण बिने बे दो तीन छोटा छोटा टाबर। अरे सा। जणा बा बिलोवणो करे। हाँ सा। तीन चार बकरियां रो दूध जको 2 दिन रो भेळो कर, हाँ सा। अर जमान बा लुगाई बिलोवणो करे। करे सा। बिलोवणो करे तो तिलोक जी के भैंस रो अन गाय रो बिलोवणो करे नी। हाँ सा। जणा तो बी मतारी री आवाज आवे। आवे। जेरणे री आवाज आवे के नव नींद 12 सीध, नव नींद 12 सीध। हाँ सा। अब वो तो दही वे तिलोक जी जाडो। अरे सा। जणा घी बड़ी बड़ी आवे जणा आवाज में फर्क। हाँ सा। अब बकरी रे जको बापड़ी बात हुई बकरी। अरे सा। जब बकरी रो दूध वे तो कोई तो मतवार थोड़ी वे। नहीं वे सा। अर वो बाजे ज्यूं जेरनो इनाड़ो थोड़ी बाजे। हाँ सा। बकरी आळो बाजे खिगलियो खिंदार, खिगलियो खिंदार, 2 महीना री धार। धार। बकरी तिलोक जी 2 महीनों बती दुवाड़े को नहीं। तो विण आदमी घरे लेन गियो और लुगाई कयो, बेटड़ा बापा, आ भैंस कठूं लाया? अरे सा। तो विण मां ने बात बताई, बिने कयो, टाबरां री माँ, ओ मळे में मती रो लाद यो है। अर मैं देखो मारग मारग गांवतरे हूँ पाछो आवतो, अर अठूं 15 कोस माथे खेत रे मांय ऊभी ही। हाँ सा। अर अठीने अंधारो पड़तो हो। अरे। रात रात भी हो देखो हूँ तो आपणे लेन आय यो। नी तो कोई लारे आवे। हाँ सा। अर नी आपां इने हमें बारे राखां। हाँ सा। आपणे बढ़िया देखो झूंपड़ा रे लारे हकरी टाप बणाई दो। अरे सा। अर इने टाप रे मांय मांय राखो। अरे सा। देखो आपणे टाबरां रे दीनो जाई। आपणे टाबरां ने दीनो आ जाए, टाबरां री माँ, आपणूं मोल गायां भैंसियां लिरीजे को। नहीं। कारण के भाई एड़ी मजूरी है कोई नी, खेती है तो आपणूं इती वे कोई नी, अर खने 5 रुपये ही है कोई। नहीं। इने आपां धीरे धीरे 12 महीना, 4, 6 महीना, 12 महीना सेवा करां। हाँ सा। जण आपणे आ भैंस बण जाई। अब तिलोक जी बो आदमी रा बा लुगाई बढ़िया तो बणाई टाप। अरे सा। बढ़िया टाप बणान बिने बांध दी है। भैंस री हकरी सेवा करी, अर महीना 2 महीनों पाछी आपरी धन भीळ गी है। धन भीळगी, अब बे सेवा करे। करे सा। सेवा करता करता भगवान री मेहरबानी हुई है, अर भैंस तो ब्याई गी है। भैंस ब्याई अर पाडी लाई। लाई सा। जणा देखो। हाँ। के भाई धीणे में लेणियो वे जणा तो तिलोक जी पाडी लावे। हाँ सा। अर कई भैंसियां वे जको गेड़ो गेड़ पाडा ही पाडा, पाडा ही पाडा, पाडा ही पाडा। हाँ सा। पाडी लाई के बे दोनी धणी धणियाणी राजी हो गया है। कयो टाबरां री माँ, न्याय हुया। अरे सा। अर एक तो आ भैंस है ही। अरे। अर आ पाडी है जको आपणे 4 बरऊं पाड़े भैंस बण जाई। अर इवी ज भाई बूंद बूंद करी हुई घड़ो भरीजे। हाँ सा। एक एक धन री सेवा करां, जणा आपणी लोगां ले ज्यूं। हाँ। अर चार पांच आपणे गायां भैंसियां हो जाई। अब तिलोक जी सेवा करे करता करता भगवान री मेहरबानी हुई। हाँ सा। अर भैंस दुआड़ी जीते तो दुआड़ी। अरे सा। अर पाछी भळे आपरे धन भीळ गी है। अब बो जको धणी धणियाणी बिण पाडी री सेवा करे सा। पाडी री सेवा करे जको तिलोक जी कणे तो बिने आटो नीकर पाणी पावे। पावे। अर कणे बिने बाजरी रो दाणो देवे। देवे सा। अर धीरे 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 थोड़ो थोड़ो बंटो ही देवे। देवे सा। अब यूं करता करता अठीने आ झोटी है जको पळणी हरू हो गी है। पळे तो तिलोक जी बा हुई तो 12 महीना री। हाँ सा। अर सेवा चोखी करियोड़ी जो लागे जाणे कोई 2 बरी। अरे सा। होई 2 बरी, लागे 4 बरी। हाँ सा। 4 बर री थाने कह दियो नी, 3 बर री झोटी होई। हाँ सा। अर बी भैंस भळे कह दियो नी थाने बतेरे में हो गी है। भैंस हुई बती हुई जणा अठीने कांई है के धीरे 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 करता करता बिण आदमी आपरे टाबरां लुगायां ने कह्यो, हुणो। हाँ सा। ए थां हो तो इतो काम धंधो थारो ही वे कोई नी। हाँ सा। आ आपणे पाडी है जको तो पाछी आपणे बढ़िया हांभियोड़ी है जको आ आपणे भैंस बण जाई। अरे सा। अर इण भैंस आपणे है जको इणी मां ने बेच देवां। वाह भाई तिलोक जी, बा पाडी जको बो तोड़न लायो नी। अरे सा। बा भैंस तो बेच दी। हाँ सा। अर बिने बेटी री सेवा करे। करे सा। बेटी री सेवा करता करता भगवान री मेहरबानी हुई है। अर तिलोक जी 3 बर, 4 बर पूरा हुया। हाँ सा। अर बा ब्याय गी है। बढ़िया ब्याय गी रा, चोखी बढ़िया भैंस बण गी है। भैंस बणगी जणा तिलोक जी के एक पासे तो कांकड़ में ढाणी। हाँ सा। अर यूं जको आड़ोस पाड़ोस आळा ने हगळा ने ठा ई हो। अरे सा। पूछ्यो जकां ने आने बाने तो आ ईज कह्यो सा के म्हारे हारे हूँ धामेणी आई। आई सा। हारे ने जको कांई के तिलोक जी बारे दो तीन भेंडियां ही। अरे सा। और गायां ही। हाँ सा। हारियां रो कयो जणा आड़ोस पड़ोस आळा रे तिलोक जी मनणे में आय गिवी है। के भाई जरूर हारियां रे आलबत दीनो है, अर आपरे बेटी रे वास्ते भाई कांई ठा दे ये। देवेला। पड़ोसणां ने ठा नी के भाई ओ बेटो ही उचकान लायो। अब दिल जी बातां रा दिन वे गई आवे है। हाँ सा। आ बढ़िया बा भैंस बण गी रे, ब्याय गी रे, बढ़िया दूध हुवे रे, बढ़िया टाबर आपरा जीमे। अरे सा। और अने वो चौधरी जको बिण पाली रो धणी हो नी। हाँ सा। बिने कांई होयो के तिलोक जी, क्यों बिने हगळो ही धन हो। हाँ सा। बिने गायां ही, भैंसियां ही, एवड़ हो। अरे। ओटारू हा। हाँ सा। वो आदमी 10-10 कोरी बारे मायने फिरियो। फिरियो। पण बेटो कठे ही पाडी रा बावड़ लगा को नहीं। पाडी रा बावड़ नी लगा जणा तिल जी, एर बिण आपरे टाबरां ने लुगायां ने कह्यो, देखो। हाँ सा। मते हूँ अपणे घर रो धन जावतो कोई नहीं। एर अपणे धन ने कोई लोग टोळन देगा। अरे सा। एर टोळन लेगो जको हटके पाछो धन देवे कोई नहीं। एर मारे कठी निगे आएगो नी। हाँ सा। एर तो आपां छोड़ां कोई नहीं। पण निगे आवे जणा। वैसा। वो आदमी जको कांई करे तिल जी के लोग लुगाई भळे बिने छान छपरे हूँ भळे बारे ही काढे को नहीं। बारे नी काढे जणा बारे ठा पड़े कोई नी। हाँ सा। ओ अभी तिल जी, अरने बिण चौधरी रे कांई होयो के हाइंडियां ही। हाँ सा। एक हाइंड महीने 15 दिन जोक देवण आळी, ब्यावण आळी। हाँ सा। बा हाइंड चौधरी री घरे आई कोई नहीं। घरे नी आई जणा तिलोक जी बिण विचार करियो, भाई हाइंड है जोक देवण आळी। अरे सा। और ब्यावण आळी है, कठी कांकड़ में ब्याई जणा बापड़ो धन मर जाई। अब वो होदणे वास्ते फीर हुयो। अरे सा। फीर हुयो तिलोक जी बावड़ पगां पगां जणा ज्यूं बा हाइंड फिरी। हाँ सा। इण खेड़ी ऊं इण बाट आगे, इण केर ऊं इण केर, इण केर ऊं इण केर, चौधरी पगां पगां फिरे। फिरे सा। चौधरी फिरता फिरता हुया आठ पोर, हुया दो दिन। तीजोड़े दिन। हाँ सा। तिल जी 12 बजोड़ी। हाँ सा। तावड़ा री टेम, बो जेठ आषाढ़ रो महीनो। अरे सा। चौधरी फिरतो कयो गयो है। चौधरी मन में विचार करियो, भाई हमें तो कठी घंटो भर कठी विश्राम कर लां। हाँ सा। अर पछे ठंडा पोर होई। अरे सा। हमें आपां हाइंड ने करदे जानता को नहीं। हमें ठेठ नेड़ा आएगा जको हमें आपां ने आठ पोर फिरां जणा लाद जाई। चौधरी बो हागी ज पाडी आळो धणी, एर बिने लायो जिकने घरे ढूक यो है। तो तिलोक जी बारे गडाळ बणियोड़ी। हाँ सा। एर वो आदमी आपरे ढाणी आळो गडाळ आगे बैठो। अरे सा। पुराणी टेम रे मायने माचा होता नी तिलोक जी। हाँ सा। ए माचा ही हिणियां रा न खींपड़ा रा बणावता। अरे सा। और आज रे दिन ही घणी जगह खींपड़ा रा न हिणियां रा बणावे। बणावे सा। हिणियां ला बांरी पुळियां बणा, बढ़िया कूट, ए बढ़िया मूंद आळो छड़ो काढां नी। हाँ सा। ज्यूं तिलोक जी बे छड़ा काढ काढ और माचा बणे। बणे सा। वो आदमी आपरो एर गडाळे बारे बैठो बैठो हिणियां री न खींपड़ा री पुळियां बणावे। हाँ सा। और ओ चौधरी जान रामा समा करिया सा। उजरे भाई ढाणी तो के सा, ढाणी तो फलाणी जात री है। हाँ सा। इण विचार करियो भाई बहुत बढ़िया है। अरे सा। थारो गांव? तो के सा, मारो गांव कोलिया डूंगरी है। हाँ सा। और मारे एक हाइंड है जको जोक देवण आळी। अरे सा। बा भाईड़ा 3-4 दिन हुया ढाणी आई कोई नहीं। तो विण आदमी कह्यो, बस काले थारे बा राती अठूं हाइंड, इण मारा आळी माठ माथे अठे केंडा चरती ही। हाँ सा। एर हमें या तो भाई मील 2 मील गी वेला को परी हमें थाने लाद जाई। तो जणा यूं करो के चौधरियां तावड़ो घणो पड़े। हाँ सा। घंटो 2 घंटा थोड़ो आराम कर लो। तो भाई आराम तो कीं कोनी, वही विचार करियो भाई थोड़ो ठंडा पोर हो जाए नी। हाँ सा। पछे जां। हाँ सा। चौधरी रे बढ़िया माथो ढाळ दियो तिलोक जी, के जिते बिण ढाणी आळे कह्यो, भाई रोटी री टेम है। अरे सा। चौधरियां भूखा हो जणो तो रोटड़ी जीम लेवो। क्योंकि भाई रोटी बण्योड़ी हुई, अब मांय जाऊं जीमने। हाँ सा। थाने ही जे भाई नी जीमोड़ी वे, तो अपणे दोनां री अठे मंगाय देऊं। चौधरी कह्यो, भाई रोटी तो जीमणी है। हाँ सा। तो जणा करो, टाबरियां ने करियो हेलो। हाँ। टाबरियां यूं करो, आ चौधरियां री जीमणी है। हाँ सा। और ए अपणे भाई जाण पहचाण वाला ही है। अरे सा। देखो टाबरियां रे, दो थाली रे मायने, एक थाली में म्हारे लियावो। हाँ सा। और एक थाली रे मायने आरे लियावो। लियावो। वाह भाई तिलोक जी, दो थाली रे मायने टाबर रोटी लिया। हाँ सा। दो थाली रे मायने रोटी लाया, अब बे रोटी जीमे सा। रोटी जीम परान जिते बिण आपरे टाबरां ने कहे, टाबरियां, के हाँ। अरे सा। बढ़िया दही लियो भगोला रे मायने। हाँ सा। देखो एक आधी रोटी दही में चौधरी जीम ले, म्हे जीम लेवो। टाबरिया, भाई थारो नाम तिलोक जी भगोला में दही लेन आया। हाँ सा। दही लेन आया, चौधरी रोटी चूर अर दही जीमणो हरू करियो। हाँ सा। दही जीमणो हरू करियो के तिलोक जी दही रो हवाद, हाँ, आपरे घर आड़ो आय गियो है। घर आड़ो हवाद आयो और चौधरी विचार करियो, बेटो दही तो है अपणे घर रो। अरे सा। पण घर रो दही अठे आयो की? हाँ सा। के चौधरी ने याद आई, ओहो, अपणी बा जकी 2-3, 2-2.5 साल री झोटी ही नी। हाँ सा। पाडी बा गमियोड़ की अठे नी आयगी है। हाँ सा। के चौधरी पूछ्यो, अरे। फलाण दे, तो हाँ सा, धीणो केरो है? हाँ सा। तो के धीणो भैंस रो है। हाँ सा। ठीक है सा। अरे। ओ मैं दही जीम्यो हूँ नी। अरे सा। ओ दही म्हारे घर रो भैंस आलो जड़ो जड़ो हवाद आवे। आवे सा। ए के म्हारे घर रो दही है नी, हाँ सा। जड़ो जड़ो हवाद आवे सा। तो तिलोक जी, बिण चौधरी कहे सा, म्हारे घर रो दही रो हवाद आवे सा। ए थारे भैंस है तो मने बतावणी पड़ी। भैंस बतावणी पड़ी, बिण कहे सा बताई दूं। हाँ सा। तो चौधरी देखी भैंस। अरे सा। और घर री नस्ल तिलोक जी छानी रे। नहीं रे सा। और चौधरी कहे सा, आ भैंस म्हारी। अरे सा। है? तो के आ भैंस म्हारी है, जको ई भळे यूं है के म्हारी जकी गमी नी। हाँ सा। बा आ भळे कोई नी। अरे। बीनी बेटी है। हाँ सा। है? के बा इनी बेटी है। अरे। माँ ने तो थां बेच दी। हाँ सा। और आ बेटी है, आ निया थे लाया कर। हाँ सा। तो बिण कहे सा, म्हारे तो म्हारे हारिया धामेणी मेली। हाँ सा। हाँ, के म्हारे तो म्हारे हारिया धामेणी मेली, वो कहे सा, कुण कह किनी बात, भैंस है म्हारी। म्हारी। तो बिण कहे, बेटी रा बापां, एक तो थाने रोटी जिमाई। हाँ सा। और एक जको थे म्हारे धीणे रा धणी बण या हो। अब वो जार गांव ने भेळा करिया, कहे सा म्हारे इण हिसाब हूँ 2 साल री झोटी ही बा गमगी। हाँ सा। और ए म्हारे बीने लेन आयगा। आज म्हे आरे ढाणी ढूको और दही जीम्यो जको मने हवाद में ठा पड़ गिरी है। तो जणा या गांव रा भेळा कह्यो, भाई मैं हवाद हूँ तो मैं काई ठा पड़े। हाँ सा। और हेलाण तो कहे सा, ए हेलाण है। हाँ सा। अब हेलाण ही पक्का बतावे तिलोक जी। अरे सा। जणा म्हे काई करां? जणा चौधरी कह्यो सा यूं करो। हाँ सा। के जोधपुर शहर कने झंवर गांव है। हाँ सा। बठे देवोजी नाम रा काले रामणा चौधरी है। अरे सा। आपां हालां जणा बठे आपणो न्याव हो जाई। और तिलोक जी बे झंवर जाता रिया है। झंवर गया जणा बे दोनी जणा बैठा और वो तो कहे सा भैंस म्हारी, चौधरी के म्हारी। अरे सा। चौधरी ने बे देवोजी पूछ्यो, भाई थाने कीकर ठा पड़ियो? बे कहे सा यूं है। हाँ सा। के म्हारे घरे दो भैंसियां दुआड़े है। अरे सा। और जको इनी माँ है नी। हाँ सा। बीने मैं छोटी थकी ने लेन आयो। अरे सा। बीनो आज म्हारे घरे बाड़ो भरियोड़ो है। हाँ सा। और मेन भैंस है जको आज आठवें बे म्हारे घरे ब्यायोड़ी है। हाँ सा। जणा एक ही हवाद वो आयो। आयो सा। और इणमें मीन अन मेह फर्क कोई नहीं। जणा बे देवोजी चौधरी कह्यो, यूं करो सा। हाँ सा। के अब तो थे दोनी जणा जाता रो पाछा। पाछा। 6 महीना हूँ पाछा आजो। अरे सा। 6 महीना हूँ पाछा आजो, जो थारे दूध रा दूध, पाणी रा पाणी कर देऊं। न्याव हो जाई, जाओ जणा। अरे। वाह भाई तिलोक जी, कहता पाणी है तो आपरे पाछा बीर हो गया है। 6 महीने रो केन आं दोनों ने पाछा मेल दिया। देवो जी चौधरी 2-4 दिन हुया। हाँ सा। अर वो पंच आपरे घर आली लुगाई ने कह्यो, यूं करो। हाँ सा। किलो भर लाओ बाजरी। अरे सा। 1 किलो बाजरी कुंडे रे माई घला। हाँ सा। अर घरे मोटी मोटी बकरियां ही। अरे। एक बकरी ने लार बा बाजरी खड़ावे। हाँ सा। बाजरी बकरी खावे चावे न वो चौधरी पंच है जको बी बकरी रो गांटो पकड़ियोड़ो। हाँ सा। गांटे बाजरी बा ढळण दे कोई नहीं। बाजरी बा ज्यूं बकरी चावे पाछी कुंडा में नेके, चावे कुंडा में नेके। हाँ सा। बाजरी बा काई करियो के तिलोक जी अधकिचरी हगळी कराई दीवी है। बकरी खनू चवाई, हाँ। अर पाछी बकरी ने छोड़ दी। हाँ सा। अर बा बाजरी काई करियो तिलोक जी के तावड़े हुकोई दीवी है। तावड़े हुकाई परार वो पंच देवो जी चौधरी जमराला आपरी लुगाई ने कह्यो, देखो, अरे सा। आ बाजरी एक अलग कोई बर्तन में मेल देजो। हाँ सा। अर मैं केऊं, अरे। उण दिन इण बाजरी रो आटो पीस। अरे सा। रोटी बनावणी। हाँ सा। बे रोटियां अलग ही राख। अरे। मारे कह्यो पहला आ बाजरी थे छेड़जो मत। हाँ सा। बिण चौधरी री लुगाई भाई बाई तिलोक जी बहुत होशियार ही। अरे सा। बा काई करियो के एक चादिया में घाल। हाँ सा। और माथे ढकण दे दियो। अब तिलोक जी बाजरी मेल दी, भगवान री मेहरबानी हूँ 6 महीना होता तो टाइम लागे को नहीं। 6 महीना तिलोक जी पूरा हुया, चौधरी न वो भेंट लेगो जको आय या है। बे आई परा रामा सामा करिया अर कह्यो सा देवो जी। हाँ सा। 6 महीना पूरा हो गया है। 6 महीना पूरा होयगा। हाँ। अब करो मारो न्याव। अरे सा। चौधरी कह्यो साहब, रात रात तो करो हथाई। अरे सा। सुबह दिन उगता पाण मैं थारो न्याव कर देऊं। अब तिलोक जी काई करियो है? हाँ सा। चौधरी देवो जी गया मांय। मांय। मांय जान आपरे लुगाई ने कह्यो, मैं जको थाने बा बाजरी उण दिन दीवी नी। हाँ सा। बा बाजरी हमें पीसो। अरे सा। अर आथणा बिण बाजरी रे आटे री जकी रोटियां वे। हाँ सा। बे एक अलग ठाटिया रे मांय राखजो। अरे सा। ए दो मेहमान आयोड़ा है नी। अरे। बे रोटियां आं मेहमानां ने जिमावणी है। अरे सा। आं मेहमानां ने बे रोटियां जिमावां जणा आ आपणी पंचायती होई। अरे सा। इयां रो न्याव वेला कोई नहीं। वाह भाई, तने कह दियो नी तिलोक जी, बा लुगाई घटी कने बैठ। अरे सा। अर बा 1 किलो बाजरी चायोड़की पीसी। अरे सा। 1 किलो बाजरी पीसन अब बांरी रोटियां बणाई जको तिलोक जी पांच रोटी बणी। अरे सा। पांच रोटी बणी जणा अलग ठाटिया में मेल दी। अरे सा। अब घरां रा टाबरां ने तो जिमावे दूजोड़ी रोटी। अरे सा। बे पांच रोटियां बांरे वास्ते ही राखी। राखी। ए दोनों जणा अर वो चौधरी पंच बे बारे बैठा आपरा हथाइयां। अरे सा। कदाण में हथाइयां करे तिलोक जी के जिते टाबरिया आया, हुणो बाबा। हाँ सा। अर बेळू बण गिरी है। बेळू बणगो जको बेळू कर लो। अरे सा। तो बाबू कहे सा, हाँ भाई, बेळू करां। हाँ सा। तो जणा यूं करो के भाई थे दोनां मूं। अरे सा। अर थाने पहला भाई भूख लागोड़ी वे जको पहला उठ जावो। अरे सा। अर ठाव बर्तन है कम। अरे सा। कारण कांई भाई हमें टाबरियां री बचे थाने टाबर रहेगा घणा। हाँ सा। कानी कानी ठाव बर्तन टाबर लेन बैठगा। हाँ सा। जको भाई चौधरी थे दोनी जणा बैठा हो। अरे। दोनां रे मांय थारे जचे जो कोई भूख लागोड़ी वे तो पहला उठ जाओ। कह तिलोक जी बे फलाण जी बेगा उठ या है। बेगा उठिया जको उठ परार कह्यो, वा जणा हूँ जीम्यूं? तो हाँ, थे जीम्यो। अरे सा। वाह भाई तिलोक जी, वो जीमणे वास्ते मांय गियो। अर बा चौधरी लुगाई कांई करियो, पंच री लुगाई बढ़िया घी घाल, हाँ सा। गुड़ घाल, बाजरी रो होगरो मेल, अरे। अर थाली बारे दिला। दीवी है। वो आंगणे में बिछावणो करियोड़ो और अब मई चूर, हाँ, अर जीमणी हरू कर दीवी है। अर जीमणी हरू करी जको तिलोक जी वो नी तो कोई बोलियो। हाँ सा। नी कोई चाल आई, नी कह्यो कि भाई में कोई हुगन है। हाँ सा। कांई भलाई मिनख ठा पड़े कोई। अरे सा। भले एक रोटी वो तो चा में, राबड़ी में, साग सब्जी रे मायने लेर जीम लेवी है। जीमी न जिते वे चौधरी मांय आय या है। वो तो चलू करे। अरे। अर चौधरी वो पंच आयो मांय। हाँ सा। कीकर मेहमानां, भोजन कर लियो? तो हाँ सा, कर लियो। हाँ सा। तो वा जणा भाई ये जा, बांने भाई ने बांने हेलो कर नाखे। अरे सा। वा भाई भागी जान टाबरिया कह सा थे ही आवो रा। अरे सा। वो आदमी उठण लागो जिते वो पंच कह्यो, थमो थमो, हेठा बैठो। हाँ सा। वो भाई आ जावे के। हाँ सा। वो जीम लेई के, हमें तो बैठा हाथे ही करां, थे एकला बारे कांई कर। अरे सा। बिने वो बिछावणा माथे बैठो और के बा लुगाई, पंच री लुगाई, हागी बा रोटी। अरे सा। बी ठाटिया मूं ले, वो ठाटियो बठे पड़ियो खने। हाँ सा। घी न गुड़ न घालन बिने जिलाई। देवे है। जिलाई चौधरी चूर मसाल बढ़िया एक कवो लियो। लियो सा। एक कवो ले तिलोक जी रे मुंडे रे मांय चायो। चायो। चावता पाणे चौधरी ने ठा पड़ गिवी है। चौधरी ने ठा पड़ी, चौधरी मन में विचार करियो, बेटो बाजरी रे मायने हुगन आवे। हाँ सा। अर हुगन नी आ तो अटपटी आवे। आवे। कोई जन भीतरी ओदरी वे नी। हाँ सा। बी ओदरी आली हुगन कीकर आवे। अर के बो चौधरी उठन लोटो भरियो। अरे सा। लोटो भर अर बो कुल्लो थूकियो। अरे सा। जिते विण पंच कह्यो, कांई बात हुई है? हाँ सा। तो विण कह्यो सा, उणने कीं कोनी, आ बाजरी हूँ तो जीमूं कोई नहीं। थारे घर में दूजी बाजरी वे तो मने कोई आटे री रोटी कर दो। अरे सा। तो हूँ जीम लेऊं। हाँ सा। ए नी बापूड़ा हो, हूँ तो म्हारे पाणी पी नी रात काढ लेऊं। अर आ एड़ी बाजरी हूँ तो जीमूं को नहीं। अरे पछे ए जीमी नी? तो के सा, ए जीमी तो आंरी इंछा। हाँ सा। मने आ रोटी भावे को नहीं। तो बिण पंच कह्यो, कांई कारण हुयो, आ थाने क्यों नी भावे? हाँ सा। तो के भाई इण बाजरी रे मायने हुगन आवे, बास आवे है। आवे सा। अर बास ही कोई ओदरी री आवे। अरे सा। हैं? तो बास ही कोई धन भीतरी ओदरी री आवे। आवे सा। आ हूँ तो जीमूं कोई नहीं। जणा बे देवो जी चौधरी कह्यो, हुणे भाई। हाँ सा। अर इण चौधरी री भैंस है जको दे दे। हाँ सा। बेटी रा बाप, बिना फालतू ही तू टोळन लेन आयगो। अरे सा। अर आ देख बाजरी धन भीतरी चायोड़ी पूरी री पूरी, अर इने वास्तव में हवाद में ठा पड़े। अरे सा। अर थने कीं हवाद में ठा पड़े को नहीं। थने हवाद में ठा नी पड़े, जण तो तू दो रोट जीमगो। हाँ सा। अर इण जको एक कवो लियो जको थूक लियो है। लियो है। अर आ पाट भैंस है जको भाई रे इण चौधरी री है। अर धीरो जिता दिन सेवा करी जको भाई तू जीम लियो हो। वाह भाई तिलोक जी, बा भैंस तो चौधरी ने पाछी दिराई। दिवी है। तो तिलोक जी पुराणी टेम रे मायने एड़ा एड़ा तो पारकू होता। हाँ सा। अर एड़ा पंच होता जको इण हिसाब रो बे न्याव करता। जणा पछे बांरी भैंस आपरी पाछी दीवी, अन चौधरी आपरी घरे लेन गया। हाँ सा। अर खाया पिया राजपाट करिया।